सुनो दोस्तों, आज जो मेरे बहन हायर सेकेंडरी का रिजल्ट लाने गई है, देखते हैं आज मेरे बहन का रिजल्ट क्या निकल आती है तो। भैया, प्रणाम भैया। अरे, खुश रहो मेरे बहना। और बहना। हाँ भैया। तुम्हारा रिजल्ट का क्या हुआ मेरे बहना? भैया, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गई। ओ अच्छा, फर्स्ट डिवीजन से पास हो गई हो? हाँ भैया। भैया, मेरी ख्वाहिश है। ख्वाहिश? हाँ भैया। ऐसे कौन सा ख्वाहिश मेरे बहना? मैं आगे की पढ़ाई रायपुर में करना चाहती हूँ। अच्छा, इस रायपुर में? हाँ भैया। अरे मेरी बहना, तुम्हें रायपुर तो क्या बहना, तुम्हें तो हम विदेश में पढ़ाएंगे बहना, विदेश। भैया, फिर मैं तो विदेश जाके पढ़ाई करूंगी। अच्छा, विदेश चलोगी? हाँ भैया। फिर चलो बहना, आज ही निकलते हैं विदेश के लिए। चलिए भैया, चलिए। चलो बहना, चलो। रामदयाल कहाँ है? रामदयाल है नहीं जी पटेल? ये पार है। अच्छा ठीक है, बैठे रहा है। और ये हरक सरपंच जी, हाँ ठीक है, बैठो बैठो। और परसोत्तम बैठे है ना? और लखन और सेवक राम, हाँ। पैसा निकाले हो, मड़ई कराने कहिके, कब पटहू? हाँ, बिहने पटा देना। अउ ये खुशी चुरेंद्र तो 100 रुपया ब्याज ला पटा हे। हाँ, ये मोर नाम ला काट देबे के, फिर ब्याजे में कैसे काटहूँ ना? हाँ, तो ये खुशी चुरेंद्र के ब्याज हे, हमर माँ के ममता संस्था कोर से कम हो गए हे। ठीक है, खुशी चुरेंद्र ब्याज ला मत पटहू, अब तुम्हार मन के ब्याज कतिक हो गए हिसाबत हो। हाँ, धन बराबर धन, ऋण बराबर ऋण, हासिल आया जीरो, कुल मिला के डबल हो गए। एकदम बिहने पटाना नींबू चाट के, और नहीं तो फिर डबल हो जाही तेल लगा के। हाँ, तो ये 20 रुपया ब्याज में कहाँ होही? हाँ, 500 पटा दे। चल ठीक है भैया, ब्याज तोरो कट गए, अब बाकी हिसाब मालिक ला बताए जाना है। अच्छा ठीक है। यो रे मुनि। हाँ मालिक। हिसाब हुआ है कि नहीं रे? अभी करत रहे हो मालिक, तो हाथ पैसा बहुत झन के पटाए बचे। अरे किस किस का बाकी है रे? पटेल के बाचे, सरपंच के बचे हैं, गरीब दास के बचे हैं। अरे गरीब दास का अभी तक बाकी है क्या रे? हाँ मालिक, हाँ तो ओकरो बचे हैं। कितना दिन हो गया रे? 15 दिन हो गए मालिक। 15 दिन ज्यादा हो गया है। हाँ मालिक। तो फिर चल के देखना चाहिए रे पहले गरीब दास के यहाँ रे। फिर चलो मालिक। चलो रे, चलो रे। चलो। ये लिखा है मालिक गरीब दास। अच्छा, यही मकाम है क्या रे? लगत हे मालिक। तो फिर आवाज लगाओ रे। ए गरीब दास। कोन हो दादा? ये डहरा। वाह। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम, राम। राम राम, राम राम। तुमन कैसे आ हो? तो हमर रेंगत आहन। मैं समझ गया मुनीम जी, समझ गया, समझ गया। काला समझ गए? तुम कर्जा वसूल करे बर आ हो। नहीं तो देखे बर आहन। का करबे मुनीम जी, कहे रहेन पैसा ल 2 महीना में पटा दूं कहिके। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मोर करा पैसा नहीं मुनीम जी, मोला 1 महीना का समय देते का कहत रहे मुनीम जी। 1 महीना का समय जी? हाँ मुनीम जी। पैसा ला रहे तब कैसे कहे रहे? कहे रहे भाई पैसा 2 महीना में पटा दूं कहिके। एक दिन देरी नहीं होय। कहे रहे, कहे रहे। अब ऐसे 15 दिन देरी हो गए। हाँ। ऊपर से 1 महीना का समय। और समय चाहिए भाई। मालिक से जानी पट। ठाकुर घलो हे। हाँ, जा जल्दी जा। मैं जात हूँ दादा, हाँ, जा, जा। जा। राम राम ठाकुर जी, राम राम। यो रे गरीब दास। हाँ ठाकुर। हमारा पैसा का कोई ख्याल है कि नहीं रे? ख्याल है ठाकुर, लेकिन मोर करा भी पैसा नहीं ठाकुर, मोला 1 महीना का समय देते। ओ, 1 महीना का समय। हाँ ठाकुर। ऊपर से 15 दिन ज्यादा हो गया रे। हाँ ठाकुर। और तू बोलने जा रहा है 1 महीना का समय। 1 महीना क्या रे गरीब दास, अब तो मैं तुझे 1 मिनट का समय नहीं दूंगा रे। नहीं, नहीं ठाकुर, ऐसे मत कहो ठाकुर, मोला समय दो ठाकुर जी। समय दे दूं? ये ठाकुर वो इंसान नहीं है रे जो समय दे दे। वसूली करने आया हूँ बेटा, तो वसूली करके जाऊंगा। ऐसे मत कहो ठाकुर, अभी मोर करे पैसा नहीं ठाकुर, मोला क्षमा करो ठाकुर, मैं तुंहर पाँव पर आएगा एक बेवकूफ पैर छूने के लिए। वसूली करने आया हूँ बेटा। लो मेरा 20 का डबल बोले तो 40,000। अभी मोर कर नहीं ठाकुर। क्या बोला? मोर कर नहीं ठाकुर। नहीं है तो मैं क्या करूं? ये गरीब के ले जाते समय में क्या बोला था? गरीबों का लाज रख दूं। हाँ, ठाकुर। ये ठाकुर रणजीत सिंह वो इंसान नहीं है रे जो गरीबों का लाज रख दे। ला बेटा, अभी मोर कर नहीं। मेरा 40,000 ला बोले। अरे, अरे ओ मने। हाँ मालिक। ये कौन है रे? पता लगाना पड़ेगा मालिक। पता लगा के देखो रे। ए गरीबदास। का है मुनीम जी? ये औरत कौन है? मोर पत्नी मुनीम जी। मालिक। हाँ मुनीम। गरीबदास के पत्नी। ओ, गरीबदास की पत्नी। अरे जरा इसका घूंघट तो उठाकर देख लूं। फिर देख लो मालिक। कैसे दिखती है रे? हाँ मालिक। वाह! अति सुंदर रे। खूबसूरत है मालिक। क्या लाजवाब है रे। हाँ मालिक। अरे जी तो चाहता है रे मुनीम। हाँ मालिक। इसे अपना पटरानी बना लूं रे। बना लेना मालिक। बना लूं। हाँ मालिक। अरे ओ गरीबदास। का है ठाकुर जी? हम तुम्हारा कर्ज माफ कर सकते हैं बेटा। मोर कर्जा ल माफ कर दो। कर्जा माफ। कति दयालु सरकार। अरे तोर बर भगवान है। भगवान मोर बर भगवान। लेकिन एक शर्त है रे। का शर्त रखे हो ठाकुर जी? ये जो तुम्हारी पत्नी है ना, हाँ ठाकुर जी। इसे मेरे हाथों सौंपना होगा रे। ओ। भले मोर जान चली ठाकुर। अच्छा। मोर पत्नी तोर हवाले कर सकत। वाह रे गरीबदास वाह। हाँ ठाकुर हाँ। वाह रे। ए! आवाज नीचे। वाह दाऊ जी वाह। आज तोला तोर धन दोगानी के कतका घमंड हो गया दाऊ जी। अच्छा। तोरे जैसे अभिमानी राजा रावण रे। अरे तो क्या हुआ? जेकर घर में सोन के लंका रिहिस दाऊ जी। वाह सुंदरिया वाह। ऐसे समय आइस ओकर घर में डीह में डीह। अरे! बहुत बोल रही है रे सुंदरिया रे। वाह दाऊ जी वाह। आज ये कमला नारी की खातिर तो इतना तड़फत हस दाऊ जी। अच्छा। नारी नारी मत कह दाऊ जी, नारी नरक की खान। ओहो। नारी से नर होत हे दाऊ जी। अच्छा। ध्रुव प्रहलाद सब। अरे बुढ़िया, अरे पर नारी पर सुंदरी, सुंदरी। और मति लगाया। हाँ। अरे रावण जैसे तो पापी तर गया, वो भी पर नारी के संग। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। इस बुढ़िया को खंभे में बांधो रे। मैं अभी बांधत हूँ मालिक। बांधो रे। कहाँ जा रहा है बेटा? हाँ? कहाँ भाग रहा है? हाँ? क्षमा कर दूं, बार बार वही बात। क्या बोल रहा था रे? जान दे दूंगा, पत्नी नहीं दूंगा। अरे बुढ़वा, फिर मेरा 40,000 का क्या रे? हाँ? क्या बोल रहा था बेटा? हाँ? नहीं ठाकुर। जान दे दूंगा, ये पत्नी नहीं दूंगा। क्षमा कर दे ठाकुर। नहीं ठाकुर। बहुत चिल्लाती है क्या रे? क्षमा कर दे ठाकुर। तो फिर तू अपने जान तो दे दे बुढ़ऊ। नहीं ठाकुर। हाँ? जान तो दे दे बुढ़ऊ तू। चलो रे। बाबूजी, ए का होगे बाबूजी? बाबूजी, बाबूजी! अरे तोला का होगे बाबूजी? ए बाबूजी। आज अइसे मोर परिवार के काकर नजर लग गे मोर माँ? बेटा, आज ठाकुर रणजीत सिंह मोला खंभा में बांध दे हे बेटा। हाँ मोर माँ, हाँ। आज तोर बाबूजी के हत्या। बाबूजी! लेकिन मोर माँ, आज मोर बाबूजी के अइसे हाल करने वाला वो कोन हे रे मोर माँ? बेटा, आज तोर बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रणजीत सिंह। माँ, आज मोर बाबूजी के खून के कतरा के मोला कसम हे मोर माँ। ये मैं आज वो ठाकुर रणजीत सिंह के बदला मैं लेके रहूं मोर माँ। बेटा, तैं कथस गा, मोर बाबूजी के हत्यारा के बदला ले बर जाहूं कहिके कथस बेटा। तैं काल के मुंह में जाके मर जा। नहीं मोर माँ, नहीं। माँ, आज तोर एक एक बूंद आंसू के मोला कसम हे मोर माँ कि मैं आज ठाकुर रणजीत सिंह के बदला मैं लेके रहूं मोर माँ। बेटा आकाश, तैं कथस गा, तोर एक एक बूंद आंसू के कसम हे माँ, तोर एक एक बूंद आंसू के बदला चुकाहूं माँ कहिके कथस बेटा। आज तैं पापी करा बदला चुकाए बर जाबे आकाश। ये तोर गरीबिन महतारी रो रो के अपन प्राण ल त्याग। नहीं मोर माँ, नहीं। अरे मोर माँ, अरे मोर सहारा तो तैं हस मोर माँ। वो ठाकुर रणजीत सिंह, आज मोर पिताजी के हत्या करे हस, एकर बदला मैं लेके रहूं ठाकुर रणजीत सिंह। अरे उठ जा बाबूजी, उठ जा बाबूजी। ए बाबूजी, आज तैं मोला उठ जा बाबूजी। छोड़ के चल देस राजा। आज गरीबी के बाबा। चुप हो जा मोर माँ, चुप हो जा मोर माँ। माटी के जठना गा, माटी के करे तैं सिराना। ये मोरे बाबा, माटी के करे तैं सिराना। तैं कइसे उड़ाए रे मरा, ये पिंजरा ला पहिली बना के कइसे उड़ाएगा? तैं कइसे उड़ाए रे मरा, ये पिंजरा ला पहिली बना के कइसे उड़ाएगा? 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 तोला बना के कैसे मुड़ाए गा, कैसे मुड़ाए रे मैना, पिंजरा ला बैरी बना के कैसे मुड़ाए गा। मोला कोन जगह ले बर आही बाबू? ये पिंजरा के 10 दरवाजा, कोन डाहर ले उड़ाए, कोन डाहर ले उड़ाए। कोई ठिकाना ये जिंदगी के कोनो समझ नहीं पाए, कोनो समझ नहीं पाए। ये पिंजरा के 10 दरवाजा, कोन डाहर ले उड़ाए, कोन डाहर ले उड़ाए। नइये ठिकाना ये जिंदगी के, कोनो समझ नहीं पावे, कोनो समझ नहीं पावे। कैसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए रे, कैसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कैसे उड़ाए रे। हाँ बेटी। बाबूजी के कोन हत्या कर दे? बेटी, तोर बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रंजीत सिंह। बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रंजीत सिंह। हाँ बेटी। वो ठाकुर रंजीत सिंह के चरण बता सकते? बेटी, आज तो तोर बाबू के जान ला वो पापी हत्यारा ले डरिस बेटी, लेकिन आज ये गरीबी मैं दुनिया में काकर मुंह ला देखहूं।